हॅलो हॅलो बाबा. हाँ बाबा बालक तकला बाबा सांगो पे किन संग बोजी तीन दातन बाबा. हाँ बुझी ना जाती तो हाँ बाबा कलिया ए बाबा 200 वन दरकार बाबा. ಇದು ಪೇಪರ್ ತಿನ್ ಬೇನು ಬಾ ಊಡ ಅಂತೇಳಿ ಮನಿ ಸ್ಕಾರ್ಮೋ ಇದು ಪೇಪರ್ ತಗ ಬೇನು ಅದು ಫೋಟೋ ಮಿಂತೆ ಪೋನ್ ಬ್ರೆಡ್ಲು ಅಂತ ನೋಡು 2 ದಿನ ಹತ್ತು ಮಾ ಇತ್ತು ಒಂದು ದಿ ಬೇನು ಮೆಕ್ಕಿ ಇತ್ತು ಬೇರೆನ್ಕೆ 10,000 ರೂಪಾಯಿ ಇತ್ತು. ಇದು ನಂಬರ್ ಮಿಂತೆ ಇದು ನಂಬರ್ ತ ಕಾಲ್ ಮಾಡಿ ಬುಜೆ 77 हेलो हेलो हाँ हेलो हाँ बैग पहुँचता मलकान गिरे पेपर तक नंबर मत तो आदि फोन खींच मत ना पेपर तक उड़ी ओ आज पेपर तक फोटो सब खींच मत तलवा हाँ ओ आज मम्मी सब खींच मत तमा हाँ दर तर पे काला इल्ला दर करो. अच्छा ठीक है मम्मी की तत्ता है ओ बेसर रही थी मैं किता सिट के अगर 10,000 10,000 इम्बो वेर वेर उनके बेस्टर में किते गरबर उनके 10,000. हाँ ठीक है हाँ हाँ ठीक है हाँ मन देखता था ना हाँ दर के फोन की था ना हाँ नाना नागोंडे पेपर तक गुर्ता न्यूज़ पेपर तक लेकिन लेकिन मनोड़ कि ना मर माइक तोर बेनो में किता तर ऑन 10,000 ही था जो लेक्टर अदिन का गोंडे नंबर मत्ता नंबर तन फोन किता ना ता आपे कोलकिन बाबा संगन बे तन जोर केतर बान जो मेर ना मारे में किता छिमोटो पैसा ही था कहता मैंने उनकिन केतन 72 नहीं मारे कहता नहीं ले के उरपाल मटता मेर तरो ये कहता जो आले कहता में किता के बेसरी थी नो ये कहता के मेर बेस्ट रन में किता थी तेरे सब तो कि ना 10,000 ही था नहीं जो कहता गरबर के हाँ बरबरन आलते तो मस्त मिलते दाटे दाता लिंबो निम रेडी में जीवति नडक कीनद मेंते 10,000 दिन नडक कीनद अयो जीवति नडक किस गले दानद मेंते अरे निम वेरन दाती की चरमुल तो दाता ले सर तरते दाता ना मां पर विश्वास लिखी रेडी लिंबो हाँ रेडी दाटी दाटे ओ नेन दरको मेका कलेला ननो बेरो ने मेका तन मेका नने सरपाई पावोता ओ नेन ममड़ा मीडा मानो मेल मम्मी मेक तमा आलेक वे नाव का काल रा इद मेट तक कैसा मत तोरा इदे मट बनरा हम बुढ़िया दिला दीपक में कदातली सुबड़द मटतगा ई दातल बेग में दाटो आपके ई लिखन ई के दाय कली आई के दाई कला ई के दाय कल दट नाफिन दाव तो आन मंत्र बेव आके अन मंत्र 10 ओ 10 रटू रेन मुन दिना ने मेंडे 10,000 में दर की तड़ा में डिस्ट्रीब्यूट जंगल में डूड़ा अंतल नन बेसु डूडो माता ने सिबड़े जंगल या मोड्डा इस बुड़े जंगल है दर किस न पैसा दर के तड़ा ई लोग बेले दर के ई लोग तो मला पर वेड़ ना अरे डिग्री दर की का अदे बो बेल्ट में को मैं के मिलते हैं रेन मुन दिना ने चा इच बुड़ा जंगल में ते बड़ा हसन के मेरी वक्त बन रही है अलट मस्त जागा में देखे ठीक है फोटो लागा कला अलट कट कट रा मम्मी कवान तुम बड़ा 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 तो
मस्त जग्गा मिंद बे एक फोटो लागकला ಹಾರ ಮೊಬೈಲ್ ಇಲ್ಲೇ ಪೋಯ್ ಮಾ ಬೇಲೆ ಮಾತ್ರ ನಾಕಿನಂಟ ಅಲ್ಲೇ ಅಲ್ಲೇ ಮಮ್ಮಿ ಕಡ ಕೊಟ್ಟೋಟ್ರ ಇಮ್ ತಿಡುತ್ ಮಾ ಅಂತ ನಲ್ಲ ಮನ್ನ ಬಾಲ್ಕಿ ಅಂತೀಟ ಅಲ್ಲೇಟು ಓ ಮಸ್ತ್ ಕ್ಯಾಮ್ರಾ ಇಂಜತ್ರ ದಾಟು ಬೇಗಿ ಕಾಂದಡ್ರ ಬೇಗಿ ಕಾಂದಡ್ ಬೇನ ಬೇನ ಬೇಗಿ ತಟ್ಟು ಬೆಸ್ಟ್ ತಾಕಿ ಜಮ್ ಕುದಕಲ್ಲ ನನ್ ಕಾಯ್ पूजकी तन्मिंत रानमा बाल आतरा आता 10 मरा बाता यास म्हणता बाल आतरा पुनवला असं बातिंग राहिला टेंड तिने नेम नका पुत्ती दाय अंतोड ಈ ಕಡ ಅಂತರ ಬೇಗ ಮಾನ್ಕಲ್ಲ ಮುಲ್ಪ ಅಂತ ದಾಯ್ ಪರವಲ್ಲ ಈ ದಾಯ್ ಪರವಲ್ಲ ಈಗ ಈಗ ಮಂದ ನರ್ಕಿಗೆ ಪಟ್ಟಕಲ್ಲ ನಾಡ್ದು ಲಾಕ್ ಹೋಗ್ತದೆ ಈ ದಾಯ್ ಕಲಿ ಆಯ್ತನ ಸೊಂಬೆ ದಂದೈರ वेडेगे राम तक नेडेगे कोई चल रहा देख ಇಲ್ಲೇ ಪಟ್ಟಿ ಮತ್ತೆ ಕಾಮಿ ಬೋಣ ನೆನ್ ತೊಯ್ಗೆ ಗೂಡಿ ನಂದು ಪಟ್ಟಿ ಮಂತಿರ್ಬಾಲೆ ಕಟ್ಯಾ ಕಟ್ಯಾ ತಡ ಕಿಸ್ ಮಾಸಕಲ್ಲ ಅಲ್ಲಟು ಕಟ್ಯಾ ಬತ್ತ ತಡ ಟಲೆ ಟನ ನಾನು ಟನಟ್ರ ದಡ್ರ ಮತ್ತೆ ತಡ ನಟು ಅನಟ್ ಕಟ್ಯಾ ತಡ నేను దొరకసి పర్వాలరా టెన్షన్ కీమా నేను దొరికి నాడ మీద దొరక కీ కాల ಓ ನಾ ಕೂಸ್ಕಾಡ ವಾಂತ್ರ ನಾನು ಪಟ್ಟಿತೇನ ನಿಮ್ಮ ಬೇಸ ಟೈಮ್ ಅಂತೀವಿ ಮಣ್ಣು
ದಾನ ದಿತ್ತ ಮೇಲೆ ವ್ಯವಹಾರ ಮಾಡ್ರ ಈ ಕಟ್ತೆ ಹಾಂ ತಿಳಿಸಿತನು ಟಿಂಕೋ ಅಲ್ಲತ್ರ ಇವತ್ತಿನಾಗ ಸರ್ತಾಳ ಗೋಳಿತಾಳ ಉಳ್ಕೊ ಹಾಕಿ ನಾ ಕೆತ್ತನ ದಯ್ಯೋ ಟಿಂಕೋ ನಿಮ್ಮ ಹೋಗ್ತೀನಿ ಬಾಲ್ ಕಿತ್ತೀನ್ರ ಟಿಂಕೋ ಟಿಂಕೋ ಬೇನೆ ಬಾಲ್ ಹಾಕ್ತಾರ ಬೇನೆ ಬಾಲ್ ಹಾಕ್ತಾರ ಓಯ್ ಓಯ್ ಬೇರೆ ಬಾಲ್ ಹಾಕ್ತಾರ ಈ ಬಾಲ್ ಹಾಕ್ತಾರ ನೋಡ್ರ ಬಾಲ್ ಹಾಕ್ತಾರ ಬಾಲ್ ಹಾಕ್ತೀರ ಬೇರೆ ಮೇಲೆ ಅಂತಾರ ಬಾಲ್ ಹಾಕ್ತೀರ ಬಾಲ್ ಹಾಸ್ ಮತ್ತಿಡು போய்முட்றா அப்போ Weer magputa. Weer balat trabaho. Igo batida. Oh tungru. Tungru. Tedo ramai teru. Nah, bal matat termai tener sekarang. Oh tungru. Tungru? Oh tungru. Yer mendil. Ah. Temudra temudu. Tungru. ನಿನ್ನ ಬೇನ್ ಮಾಡ್ತೀರಾ ಮುಂಬಿಡ ಮಮ್ಮೆ ಮೇಕಪ್ ಮಾ ಬೇಲತ್ತ ಮತ್ತೆ ಮೇಕಸ್ ಬತ್ತಮ ಬೋ ಇಡು ಇಡು ಬಾತಿಂಗ್ ದಾನದು ಬರ್ ಉಡ್ಕ ವಾಹಕೆ ಬಾಲತ್ಕೆ ತೇಮುಟುಂಜ ಕೆತ್ತಮ ಬಾತಿಂಗ್ ತೇ ಬಿಡಾಲೆ ಮಿರ್ತಿ ಇಡು ಬಿಡು ಹಾ ನಿಗಿನ್ರ ಬಾಲಾಸ್ ಮತ್ತ ನನ್ ಕಿಸರ ನಸುಟೆ ಬಾತ್ ಮರೆತ್ ನನ್ ಪುನನ್ ಪೂರ ಮುರ್ಸತ್ತನಾಗೆ ನೆಚ್ಚತ್ತಿಲ್ಲ ಹಾಗೆ ಅಲ್ಲ ಪೀಂದು ಈಗ ಮನ್ನದೈರ ಮತ್ಕ ಮನಲ್ ಮಂಡೋಲ್ನ ಅಂತ ದಾಟು ವೇನಿಂಜ ಬಾಲ್ ಕೀತಲ್ರ ವೇನ್ ಪಿಂಜ ಬಾಲಿಕಿನೋ ನೀಗೆ ಬಿಡಿಸಿದಾತಲಿಂಬೋ ವೇನ್ ಪಿಗೆ ಬೇಲೆ ಬಿಡಿಸಿದಾತಲ್ಲ ಅಲ್ವಾಲ ವ್ಯಾಸಜಿ ಬೇಲೆ ಕಾಂಜೋಯ್ನೋ ನೀ ವೇರೌನ್ ಕೀಗೆ ಬಿಡಿಸಿದಾತಲ್ಲ ಬಾಲ ವೇನ್ ಕಿನ್ ಕಾಂಜೋತ್ಕೆ ಡೋಲ್ತಲ್ ಕಾಂಜೋ ಡೋಲ್ತಲ್ ಈಗ ಬಿಡಿಸಿದಾಯ್ಕಲ್ಲ ಮನಲ್ ಮಿರ್ಕಲ್ಲ ಅಲ್ಲ ರಾ ವೇನ್ ತೇಮುಡ್ರ ಈಗ ಬಿಡಿಸಿದಾಯ್ಕಲ್ಲ ಪಮಿಡ್ರ ನನ್ ಪರಗೊಂಡ್ರ ತೇಮ್ರ ಐ ಈ ರೋಯ್ ಸಿಗಲಿ
చేయమంటా కేక్ బాత్ దొరికితా చేయమంటాడు ಬಾಲತ್ತಿರ ಓಯ್ ಬಾಲತ್ತಿರ ಇದು ರವರ್ ಮಂಡಿಲ ಸರಿ ಸರಿ ತುರ್ತೆರ ಅಂತ ದಾಟಿ ಉಪೆ ಗೆರಿಗೆ ಮಂದಿ ದಾಟಿ ದಾ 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 बड़ंगान को टुंगरू डोलता नन्नी से नन बातन बात की था ಓಯ್ ಓಯ್ ಏಯ್ ಬರ್ರ ನಾ ಬನ್ನಿ ದಾ ನಿಮ್ಗೆ ಪಟ್ಟ ನಾಗಿತ ದಜ್ಜಾಗಿತ ಗೊತ್ತಲ್ರ ಇಲ್ಲ ಮೆನು ಮಣ್ಣಲ್ಲ ದಾ ನಿಮ್ಮನ್ನು ಇಲ್ಲ ದಾ ದಾ ನಿಮ್ಮನ್ನು ಇಲ್ಲ ದಾ ನಿಮ್ಮನ್ನು ಇಲ್ಲ ನಿಮ್ಮಂದ್ರ ಏಯ್ ಇದು ವಿಡಿಯೋ ताक बेन एक्टिंग कित्ताడు మీరు ఊడిగల నిజామి జాల్స్ మట్ సరే భూసా విడియో ఊడిగల ఎంజాయ్ కి